नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा सारें दा स्वागत ऐ। एह् वीडियो पूरा एंड तकर दिक्खना ते कन्नै इसी शेयर करना, कन्नै कन्नै लाइक करना, फालो करना ते यूट्यूब पर सब्सक्राइब बी करना, कमेंट्स बी करने, पर शेयर जरूर करना और पूरा वीडियो एंड तकर दिक्खना, क्योंकि बड़े सारे लोकें दे कमेंट्स जेह्ड़े न, ओह् आखिर च बी जाइयै में बोलना होन्ना उं'दे नांऽ, ते फिर ओह् रेही निं जान कोई। मुद्दे जेह्ड़े न हर इलाके दे, हर ग्रांऽ दे, ओह् साढ़े कोल पुज्जा दे न। डेली साढ़े कोल 50-60, 50-60 मैसेज आ दे न। एह् संख्या बधनी चाहिदी ऐ, समें दे स्हाबा दे आने चाहिदे न, ताकि जेह्ड़ा अस लिंक त्यार करने आं खबर दा, जिं'दा नांऽ होंदा बिच, ओह् बी सुनन, ते जेह्ड़े अस विधायकें गी जां उं'दे जेह्ड़े कंसर्न लोक न, जेल्लै उ'नेंगी भेजने आं, ते ओह् बी सुनन, ते उ'नेंगी बी पता लग्गै कि भई साढ़ी बी कुतै गल्ल होआ दी ऐ, ते लोक जेह्ड़े न ओह् सानूं बलगा दे न कि साढ़े बी कम्म होन। जि'यां अ'ऊं तुसेंगी कल दस्सेआ हा कि पंज छे जगह पर लोकें दे कम्म होए, उ'नें अज्ज thanks बी कीते दा, उं'दा मता मता धन्नवाद। अज्ज रितिका शर्मा होरें बी लिखे दा कि तुसें इक आरएसपुरा जेह्ड़ी गल्ल असें कीती ही तुं'दे नै रोड दी, ब्लैक टापिंग उत्थै कल दी शुरू होई गेदी ऐ, ते ओह् बी आखा दियां तुं'दा मता मता धन्नवाद। खैर, धन्नवाद साढ़ा कैह्रा, एह् तुं'दी अस आवाज़ आं, तुं'दी आवाज़ कन्नै आवाज़ बनियै चलना ऐ। ते इस प्रोग्राम गी असें इन्ना पॉपुलर करना कि हर घर च एह् प्रोग्राम पुज्जै। तुं'दा सारें दा मिगी साथ चाहिदा। तुस कमेंट्स करो, लाइक करो, शेयर करो ते इसी ज़्यादा कोला ज़्यादा दूर तकर पजाओ। फालो जरूर करो फेसबुक पर, लाइक बी करो ते यूट्यूब पर सब्सक्राइब करो। अज्ज अस शुरू करने आं कि आईडी ऐ यूट्यूब दी शिव आर्ट्स, कोई रतीश ने, ओह् लिखा दे न कि सई खुर्द, तसील सुचेतगढ़, इत्थै सई खुर्द दा शमशान घाट तक रस्ता ऐ, एह् पूरा खराब होई गेदा। डीडीसी तरनजीत सिंह टोनी ते प्रोफेसर गारू राम भगत दौनें कन्नै अस इस मसले च डिस्कस करगे, जल्दी कोला जल्दी एह्कड़ा रोड तुं'दा त्यार होए, खास करियै शमशान घाट आह्ला। मुकेश शर्मा न, एह् आखा दे में हैंडीकैप आं। जम्मू कश्मीर सर्विस सिलेक्शन बोर्ड दे जेह्ड़े 2021 दे बिच फोर्थ क्लास दे जेह्ड़े पोस्टां निकलियां, ओह्दे च इ'नें अप्लाई कीता हा, पर एह् गलती कन्नै इक कालम छड्डी बैठे, जेह्दे च एह् लिखे दा हा कि घरा दा कोई बंदा गौरमेंट इंप्लाई है जां नेईं। ओह् गलती कन्नै कालम जेह्ड़ा रेही गेआ हा, इं'दे घरा दा कोई बी गौरमेंट इंप्लाई नेईं हा। ते ओह् जेह्ड़े पंज नंबर थ्होंदे हे नुहाड़े, ओह्दे कन्नै इ'नेंगी इं'दा नंबर नेईं आई सकेआ। ओह्दे बाद च लगातार जेह्ड़े न एह् दफ्तरें दे चक्कर कट्टा दे न, एसएसबी दे दफ्तर बी गे न। एह् मुकेश जी, तुसें अपना एड्रेस है निं लिखे दा, कुत्थूं दे रौह्ने आह्ले ओ, केह्ड़ी जगह दे ओ, कल सानूं जरूर लिखेओ। उत्थूं दा जेह्ड़ा बी प्रतिनिधि होग, ओह्दे कन्नै पर्सनली में फोन पर गल्ल करङ, ते तुस बी ओह्दे कोल जाएओ, उं'दे कन्नै गल्ल करेओ, अस बी उं'दे कन्नै गल्ल करगे, ते जेके एसएसबी आह्लें गी बी अस एह् मुद्दा जरूर भेजगे। पूरी कोशश करगे कि तुं'दे कन्नै इंसाफ होऐ, नाइंसाफी नेईं होऐ। अगर तुस एलिजिबल ओ, कुसै गलती कन्नै अगर ओह् कालम रेही गेदा ऐ, तां अगर ओह्दे च कोई प्रोविजन होग, ते ओह्दे आस्तै तुं'दा कम्म पक्का होई जाग, नेईं ते कोर्ट दा ते रस्ता खु'ल्ले दा खु'ल्ले दा ऐ। कुसै तरीके कोर्ट दे बिच बी जाइयै इसी अगर ठकोरगे ओ, ते एह्दा बी हल कोई निकली जाग। विश्वमित्र शर्मा न छंब तों, एह् लिखा दे न, माइग्रेंट कैंप कुड़ियाला ते शमशान घाट रोड जेह्ड़ी बाउंड्री वाल बनानी ऐ, ते सतीश हुंदे कन्नै गल्ल करो। एह् पैह्लें बी मुद्दा चुक्केआ हा, एह् तुं'दा मुद्दा असें पजाई चुके दे आं और एह्दा हल बड़ी जल्दी उत्थै निकलने आह्ला ऐ। राम गुप्ता होर ने लिखा दे न, गौरमेंट मिडल स्कूल च पानी दियां पाइपां ते लाइट पोल निं हैन, 3 साल दे आफिस दे चक्कर कट्टा दे आं ते कोई अजें धोड़ी हल निं निकलेआ। पर केह्ड़ी जगह दी परेशानी ऐ? गौरमेंट मिडल स्कूल ते है, पर केह्ड़ी जगह ऐ, एह् कुछ निं लिखे दा। पूरा डिटेल च लिखो। में पैह्लें बी तुं'दे कन्नै गुजारिश कीती ही, केह्ड़ी जगह ऐ, केह्ड़ा ग्रांऽ ऐ, केह्ड़ा उत्थै ब्लाक ऐ, केह्ड़ा उत्थूं दा एमएलए ऐ, असैंबली केह्ड़ी ऐ, ओह् तुस लिखो ते फिर गल्ल जेह्ड़ी अग्गें जचदी ऐ। अमन सिंह होर ने ग्रांऽ चक्क जवार, तसील बिश्नाह, एह् आखदे न कि 1 बजे कोला लेइयै 4 बजे तक चक्क जवार आह्ले रस्ते च जेह्ड़ी एसी बस चलदी ही, ओह् इसलै बंद पेदी ऐ ते लोकें गी परेशानी होआ दी ऐ। ते जेह्ड़ी ई बस जेह्ड़ी सर्विस ऐ, एह् इत्थै 1 बजे ते 4 बजे च चलनी चाहिदी ऐ। विनोद सिंह ने, एह् ग्रांऽ रघु चक्क ऐ, ब्लाक घगवाल, तसील राजपुरा ते डिस्ट्रिक्ट सांबा। एह् लिखा दे, रंगू चक्क लिंक रोड जेह्ड़ा ऐ, उत्थै स्पीड ब्रेकर होने चाहिदे न, क्योंकि स्कूली बच्चे उत्थूं निकलदे न जिसलै छुट्टी होंदी ऐ ते गड्डियां बड़ियां तेज जंदियां न, ते कल गी कोई हादसा निं होई जा, ते ओह्दे पर ध्यान देओ। एह् स्पीड ब्रेकर दा जेह्ड़ा कम्म ऐ, एह् उत्थै होना चाहिदा ऐ। अगर उत्थूं लोकल जेह्ड़े नुमाइंदे न, उं'दे कन्नै बी गल्ल कीती जा, नेईं ते अगर म्युनिसिपैलिटी दा अगर एरिया ऐ, म्युनिसिपल कॉरपोरेशन उत्थै है, अगर नगर पालिका ते हीरानगर च ते है मेरे ख्याल से, ते उं'दे कन्नै अगर गल्ल कीती जा ते ओह् बी उत्थै रोड जेह्ड़ा ऐ डिवाइडर बनाई सकदे न। कुलदीप राज होर न चक्क बजीरू टू ललियाना। कुलदीप राज होर बिश्नाह दे न, एह् लिखा दे न, चक्क बजीरू टू ललियाना रोड पिछले 12 साल तों खराब ऐ, अजें तक एह्दे पर कोई कम्म निं होआ। 1 किलोमीटर दा पूरा रोड ऐ। राजीव भगत होर बिश्नाह एमएलए बीजेपी दे, उं'दे तक्कर एह् गल्ल पजागे, जल्दी कोला जल्दी कम्म होग। अमन होर न, एह् लिखा दे न कि किसानें गी जेह्ड़ी डीएपी खाद जेह्ड़ी ऐ, ओह्दे च थोह्ड़ी जेही परेशानी आवा दी। केई जगह पर मिला दी निं ऐ ते केई जगह पर मिला दी ऐ, ते ओह्दे कन्नै इक इफको दी बोतल जबरदस्ती देआ दे न। ओह् एक्स्ट्रा पेमेंट करनी पवा दी ऐ। मिगी लगदा निं ऐ कि ओह् कोई ऐसा तुक ऐ। ते भारती जनता पार्टी दे जेह्ड़े पूर्व मंत्री न चौधरी सुखविंदर होर, उ'नें बी प्रैस कांफ्रेंस करियै इस मुद्दे गी चुक्केआ। ते सरकार गी एह्दे बारे च सोचना चाहिदा कि किसानें गी इसलै हून जेह्ड़ा राही बाही दा टैम आई गेदा, इसलै लोकें अपनी कनक राह्नी ऐ, ते कनका दे टैम पर अगर डीएपी खाद निं लब्भग, अगर जबरदस्ती दूइयां बोतलां इफको दियां तुसें कन्नै पकड़ानियां, ओह्दा कोई तुक ते निं ऐ। एह् जिन्ने बी डीलर हैन, इं'दे पर अंकुश लग्गना चाहिदा, एग्रीकल्चर डिपार्टमेंट गी दिक्खना चाहिदा। ओह्दे बाद च पवन कुमार होर जी अखनूर तों लिखा दे न, सुंगल पंचायत लोअर से बड्डा तलाऽ तक, भगत मोहल्ला जेह्ड़ा, बड्डा तलाऽ तो भगत मोहल्ला, एह्दा रस्ता बड़ा ज़्यादा खराब ऐ। एह् बी जी स्थानीय विधायक मोहन लाल हुंदे कन्नै गल्ल कीती जाग ते एह्दा बी हल जल्दी होग। ओह्दे बाद च न जी इक आईडी ऐ जी मोहम्मद गूड आईडी रजौरी, मोहम्मद 9000, एह् यूट्यूब दी आईडी ऐ रजौरी दी। एह् लिखा दे न, बुद्धल ब्लाक च तरकसी गाला टू पनाड़ रोड जेह्ड़ा पूरा खराब ऐ, इसी बी बनाना बड़ा लोड़चदा ऐ। ते एह् ब्लाक, बुद्धल ब्लाक जेह्ड़ा पेआ, एह् उत्थै नेशनल कांफ्रेंस दे एमएलए जित्ते दे न हून जावेद होर, उं'दे तगर जरूर पजागे जी। फिर ओह्दे बाद च रितेश मन्हास ने जी खौड़ तों लिखा दे, ज्यौड़ियां तों पलां आह्ला रोड गी डबल करो, बड़े ज़्यादा एक्सीडेंट दियां खबरां उत्थां आंदियां न, रोड बड़ा सिंगल ऐ, इस बारे च बी गल्ल करगे जी। सोमनाथ कंगोत्रा होर ने एह् लिखा दे न, वार्ड नंबर 8 लंगर म्हल्ले दा रोड खराब ऐ। हून एह् वार्ड नंबर 68 लंगर म्हल्ला केह्ड़ी जगह, एह् निं पता लग्गा दा केह्ड़े एरिये च पौंदा, लेकिन एह् रोड इत्थूं दा खराब ऐ ते चुक्केआ जा। शमी शर्मा ने एह् लिखा दे कि डोगरी ते कंपलसरी ऐ, पर डोगरी टीचरें दियां पोस्टां ते कड्ढो। अगर प्राइमरी च तुसें स्कूलें च डोगरी दी कंपलसरी करी ओड़ेआ ते ओह्दियां पोस्टां कड्ढो। जिन्ने बी कुड़ियां मुड़े हैन डोगरी, जि'नें बी पीएचडी कीती दी, कुसै ने एमए कीती दी डोगरी च, कम से कम उ'नेंगी नौकरी ते लब्भै। काफी सारे स्कूल न गौरमेंट दे, बड़ियां सारियां वैकेंसियां फुल होई जानियां न। अगर कंपलसरी करी ओड़ी ते पोस्टां कड्ढो, पिच्छें रक्खियै ओह्दा केह् फायदा? ओह्दे बाद च धर्मपाल होर न जी, जगतू चक्क दे, लिखा दे न कि बिश्नाह टू अरनिया रोड खराब ऐ, बिल्कुल बड़ी जगह पर खड्डे न, एह्दे बारे च बी गल्ल होनी चाहिदी ऐ। एह् बी स्थानीय विधायक कन्नै गल्ल करगे जी। रितिका शर्मा होर, एह् पैह्लें जि'यां में तुसेंगी दस्सेआ कि ब्लैक टापिंग दा कम्म आखा दे साढ़ा आसपुरा तों कोटली आह्ला कम्म शुरू होई गेआ, एह् मुद्दा असें चुक्केआ हा। ओह् आखा दियां thanks ऐ। ते कन्नै ओह् लिखा दे जेह्ड़े फर्टिलाइजर दे डीलर्स न, एह् जबरदस्ती खाद, जेह्ड़ी में पैह्लें गल्ल कीती ऐ कि इक इफको दी बोतल कन्नै देआ दे न, ओह्दा कोई तुक निं समझ आ दा कि उसी केह् करना उत्थै। मतलब बिना मतलब दी ओह् बोतलां बेचने दा कम्म चला दा, जिन्ने बी डीलर फर्टिलाइजर दे हैन, एह्दे पर रोकथाम होनी चाहिदी ऐ ते जां फिर छापे मारियै दकानें पर समान चुक्कना चाहिदा कि एह् डीएपी खाद कन्नै इफको दी बोतलां एक्स्ट्रा पेमेंट किसानें कोला लैने दा केह् तुक बनदा ओह्दा। एह् जि'यां तुसें में पैह्लें दस्सेआ, बीजेपी दे जेह्ड़े पूर्व मंत्री न, कदावर नेता न चौधरी सुखविंदर, उ'नें बी एह् मुद्दा चुक्केआ हा। सुकेश शर्मा हीरानगर तों लिखा दे न, गांव सैद बंदा मोहल्ला तों 800 मीटर दा रोड पिछले 10 साल दा निं बने दा। विधायक न एडवोकेट विनय जेह्ड़े न उत्थूं दे जित्ते दे एमएलए साहब, उं'दे धोड़ी एह् गल्ल जरूर पजाई जाग जी। प्रवीण कुमार खौड़ तों लिखा दे, सैला आह्ली गांव तों स्कूल स्टाफ च आंदा ही निं ऐ। सैला आह्ली जेह्ड़ा इलाका पौंदा खौड़ दा छंब च, उत्थै स्कूल स्टाफ ही निं आंदा। जेह्ड़े आंदे न ओह् बेटैमे औंदे न, कोई 1 बजे पुज्जा दा, कोई कुछ आवा दा, ते बच्चें दी परेशानी होआ दी ऐ ते बच्चें दी संख्या बी दिन प्रतिदिन घटदी जा दी ऐ। जै सिंह होर ने बिश्नाह तों लिखा दे न कि गांव पिरथीपुर च, पिरथीपुर दे कोल इक लीची दा बाग ऐ, ओह्दे च 1970 दे टाइम दियां बिजली दियां तारां जेह्ड़ियां पेदियां आए दिन टुटदे रौंह्दियां न। पिच्छे जी तार टुट्टी, उत्थै कुसै दा इक पालतू अपना डॉग हा, बड़ा कीमती डॉग हा, ओह् बेचारे दी नुहाड़े च डैथ होई गेई। तो आखदे न कि इ'यां कोई होर बी अगर तार टुट्टै ते कोई जेह्ड़ी आम जेह्ड़े इंसान न ओह्दी बी चपेट च आई सकदे न, ते एह्दे पर बिजली विभाग गी ध्यान देना चाहिदा ऐ। रघुनंदन शर्मा होर रिहाल दा न, इ'नें गौ माता दी गौशाला जेह्ड़ी इत्थै रिहाल च ऐ, ओह्दा इ'नें मुद्दा चुक्केआ, बड़ा स्हेई मुद्दा कि उत्थै एमपी साहब ने कुछ आखेआ कि लाइटां लाने आह्ला, उत्थै लाइटां लाई जान। एमपी जुगल किशोर शर्मा होरें वादा कीता हा, कुछ लाइटां दित्तियां बी हियां, लेकिन लाइटां घट्ट न। और कन्नै जेह्ड़ी गौशाला दी चार दुआरी ऐ, ओह्दे पर तारां लाई जान, ताकि जेह्ड़ा इसलै जेह्ड़े बोवाइन स्मगलर न, आए दिन जेह्ड़े गौशाला दे अंदरा बी डंगर चोरी करा दे न, लोकें दे घरा दे करा गै करा दे न, उत्थूं बी करा दे न। ते कन्नै कोई डंगर, उत्थै जेह्ड़ियां गवां न, उं'दे अगर बछड़े छोटे न, ते उत्थै अगर कोई कुत्ता जां दूआ जानवर अंदर चली जंदा, ते ओह् बी जाइयै उ'नेंगी नुकसान पजाई सकदा। ते इस करियै एह्दे पर ध्यान देना ऐ। एह् में जरूर डाक्टर साहब कन्नै गल्ल करङ, जेह्ड़े राजीव भगत होर न, कि जेह्ड़ी गौशाला ऐ, ते एमपी जुगल हुंदे कन्नै बी गल्ल करगे कि लाइटां होर दित्ती जान उत्थै, लाइटिंग बी कीती जा गौशाला च, और चार दुआरी दे उप्पर तार बी कीती जा, ताकि कोई उ'ऐ लेहा जानवर अंदर निं जाए। माजिद बांडे न, छन्नी रामा तों लिखा दे कि वार्ड नंबर 49 दा मसला एमएलए विक्रम रंधावा हुंदे कन्नै चुक्को, अजें धोड़ी कोई मसला हल निं होआ। एह् तुं'दा मसला असें चुक्की ओड़े दा, उं'दे धोड़ी गल्ल पजाई ओड़ी दी ऐ। उ'नें साढ़े कोला टाइम लेदा कि 10-12 दिन दा टाइम देओ, मसला हल होई जाग। ओह्दे बाद जाकिर हुसैन होर ने आखा दे न कि अंधी तूफान कन्नै इस बारी लोकें दी मुंजी दी फसलां बड़ियां ज़्यादा तबाह होई गेइयां ते नुकसान बड़ा होई गेदा ऐ, सरकार ओह्दा बी कोई उचित मुआवजा तय करै। प्रमोद जी लिखा दे न कि इक ते साढ़ी तारीफ करा दे न, तुं'दा बड़ा धन्नवाद जी कि तुस जेह्ड़ा मुद्दा चुकदे ओ, ओह् कोई मुद्दे हल बी होए न। ओह् आखदे न कि जगह जम्मू शैह्र दे बिच जिन्ने बी रोड हैन, सारें पर गड्डे पेदे न। ओह् आखदे न कि रातीं अगर टिप्पर लेइयै औन ते जे मटीरियल त्यार कराइयै पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट आह्ले जां म्युनिसिपैलिटी आह्ले अगर खड्डे भरी ओड़न ते सवेरे धोड़ी लोकें गी राहत मिली जंदी ऐ। वैसे करना बी चाहिदा, जे अगर रोड नेईं पूरा बनी पा दा ते कम से कम जेह्ड़े होल्स हैन, जगह जगह पर खड्डे पेदे न, उ'नेंगी भरी दित्ता जा। कर्नल ए के शर्मा होर ने जी त्रिकुटा नगर तों ओह् लिखा दे न कि गैर मुमकिन खड्ड दा मसला अजें धोड़ी लटके दा, ओह् हल निं होआ। एह् मुद्दा जेह्ड़ा हा बड़े चिर पैह्लें बी चुकोआ हा कर्नल साहब। एह्दे च विक्रम रंधावा होरें प्रैस कांफ्रेंस करियै मुद्दा चुक्केआ हा और उ'नें एह् बी आखेआ हा कि गैर मुमकिन खड्ड दा मसला जल्दी कोला जल्दी हल करागे। गौरमेंट ने इक कमेटी फ्रेम कीती दी ऐ, शायद ओह्दा जेह्ड़ा बहुत जल्दी फैसला आने आह्ला ऐ कि गैर मुमकिन खड्डां जेह्ड़ियां उं'दे बी फर्द कटोई जान, इंतकाल होई जान। मास्टर बचन लाल, स्वर्ण सिंह, रामपाल ते संजू कुमार, एह् चारे मशीन दवाना तों न। इ'नें इक्को कमैंट लिखे दा ऐ कि इक गली ऐ मशीन दवाना च, पानी उत्थै चलदा रौंह्दा, ओह्दे कारण गली दे बिच लोकें गी लंघने दी बड़ी परेशानी होंदी ऐ। ते एमएलए नार्थ शाम लाल शर्मा होर न, उं'दे कन्नै गल्ल करो ताकि मशीन दवाने आह्ली गली दा कम्म होई जा। बिल्कुल जी, जेह्ड़े एमएलए शाम लाल शर्मा होर न नार्थ तों, बीजेपी दे एमएलए, इं'दे तक्कर एह् गल्ल पजाई दित्ती जाग। राम रतन बाली होर ने जी डगेर छंब तों लिखा दे न, पनाया टू नांबला एह् रस्ता निं बनी पाया, त्रै पंचायतां जुड़दियां न, मल्ला, नत्थल ते डगेर, रस्ता बिल्कुल निं ऐ। में बाली साहब, एह्दा तुसें अस दस्सी सकने आं कि 2 दिन पैह्लें सतीश शर्मा मंत्री उत्थै गेदे हे, जिसलै बुद्धल च ब्लैक टापिंग, जेह्ड़ा बुधवाल च ब्लैक टापिंग होई, ते उसलै उ'नें इस मसले दे बारे च दस्सेआ गेआ हा। ते एह् 2-3 दिनें तक्कर गै कम्म शुरू होई जाना जे ओह् आलरेडी न्हाड़ा प्रोजेक्ट जेह्ड़ा ओह् कम्म चला दा ऐ। विजय शर्मा होर ने बिलावर तों एह् लिखा दे न, बिलावर टू कटली रोड जेह्ड़ी ऐ 2 लैन करो, इत्थै थोह्ड़ी दिक्कत बड़ी ज़्यादा आंदी ऐ, ट्रैफिक बड़ी ज़्यादा ऐ। एमएलए सतीश शर्मा होर ने इं'दे तक्कर एह् गल्ल पजाई दित्ती जाग। विशाल शर्मा होर ने चुआदी, अप्पर चुआदी नियर सैनिक कॉलोनी, कांस्टीट्यूएंसी आरएसपुरा पौंदी ऐ, गांधीनगर आरएसपुरा। एह् जेह्ड़ा डीलिमिटेशन होआ हा, एह्दे बिच बड़े इलाके न ऐसे जेह्ड़े मतलब कि इक एरिये गी क्रॉस करियै दूई जगह पर जाइयै एरिया ओह्दे कन्नै जोड़ी ओड़े दा, ओह्दी अजें धोड़ी कुसै गी समझ बी निं आई। एह् आखा दे न कि पिछले च असें सोआल जेह्ड़ा चुक्केआ हा ते असें आरएसपुरा बोली ओड़ेआ, कांस्टीट्यूएंसी ते आरएसपुरा ऐ, लेकिन मामला चुआदी दा ते सैनिक कॉलोनी दा ऐ। पिछले 16 दिन दा इत्थूं पानी निं आए दा ते पीएचई डिपार्टमेंट आह्ले जेह्ड़े न ओह् थोह्ड़ा ध्यान देन इद्धर। मुंशी राम होर जी डंसाल दा लिखा दे न कि पंचायत कन्याला दा जेह्ड़ा घाऽ पोता इलाका ऐ, इत्थै जेजेएम स्कीम दे तैह्त जेह्ड़ा जल जीवन, जेह्ड़ा घर घर नल घर घर जल, ओह्दे तैह्त पाइपां बिछाइयां हां, लेकिन पानी अजें धोड़ी निं आया। और दूआ नंबर, इस टाइम पर कम्म बंद होई गेदा, तुस इसलै करी सकदे ओ। आखदे न कि इसलै फसलां कटोई दियां न, इत्थै खेतर खाली पेदे न, इलाका पूरा स्हेई ऐ। इसलै पाइपां जेह्ड़ियां रैंह्दियां पाने आह्लियां, ओह् पाई लैन, ताकि लोकें दे घरें धोड़ी जेह्ड़ा पानी पुज्जे। और एह् मामला जेह्ड़ा उ'नें पैह्लें चुक्के दा बी ऐ, जेह्ड़ी नगरोटा कांस्टीट्यूएंसी पौंदी ऐ डंसाल दी, एह्दे अंदर एमएलए इस समें दविंदर सिंह राणा होर न जी, एह् गल्ल उं'दे तक्कर जरूर पजाई जाग। ओमकार जट्ट होर न जी आखा दे कि पनाला तू ज्यौड़ियां रोड जेह्ड़ा ऐ, एह् डबल लेन कीता जाए। बड़े लोकें दी डिमांड ऐ, इस बारे च मंत्री हुंदे कन्नै गल्ल जरूर करगे। चैन सिंह होर डंसाल तू लिखा दे न कि गांव बथूना डंसाल, दो नाले न, उं'दे सैंटर च ग्रां पौंदा, रोड कोई निं ऐ, कनैक्टिविटी कोई निं ऐ। और जिसलै बरसात होंदी ऐ, इत्थूं दे लोकें दा बाह्र जाना मुश्कल होई जंदा, बच्चें गी लेइयै निकलना मुश्कल होई जंदा, स्कूल जाने आह्ले बच्चें गी बड़े परेशानी आंदी ऐ। और पूरे ग्रांऽ आह्ले जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़ा बैकवर्ड डिपार्टमेंट ऐ, बैकवर्ड क्लासेस दा डिपार्टमेंट ऐ, ओह्दे च इ'नें एह् दित्ता हा लिखियै कि इस ग्रांऽ गी बैकवर्ड श्रेणी च लेआया जा, क्योंकि इत्थै ते डिवैलपमेंट कोई निं ऐ। ते काफी देर दा इं'दा मसला पैंडिंग पेदा, एह्दे पर सरकार ने गौर करना चाहिदा। शिशु टकाइया होर ने जी, एह् ने लिखा दे कि रामा कॉलोनी, सुंगल मोड़, अखनूर, एह् रोड खराब ऐ, एह्दे पर ध्यान दित्ता जा जी। जेह्ड़े उत्थूं दे विधायक न मोहन लाल होर, उं'दे तोड़ी एह् जरूर गल्ल पजागे जी। पी.वी. शर्मा ठंगारिया न छंब तों एह् लिखा दे न कि ग्रांऽ कचरेआल जेह्ड़ा ऐ, उत्थूं दा पीर बाबे तक्कर रोड जेह्ड़ा ऐ, ओह् निं ऐ, ओह् रोड गी बनाना बड़ा जरूरी ऐ। किरण स्याल, गोपाल शर्मा जी, नौशैह्रा, गोपाल चंद नौशैह्रा दे, एह् लिखा दे न कि इत्थै इक स्कूल ऐ जेह्ड़ा 10मीं तक्कर ऐ, काफी सालें दा, ते स्ट्रैंथ ज़्यादा होई गेदी ऐ बच्चें गी, ते 12मीं तक्कर बच्चें गी पढ़ने आस्तै दूर जाने पौंदा कुड़ियें मुड़ें गी, ते उसी 10+2 कीता जा। लेकिन प्रॉब्लम एह् ऐ कि नौशैह्रा ते नेईं लिखे दा, लेकिन नौशैह्रे दे केह्ड़े ग्रांऽ, केह्ड़ी तसील, केह्ड़े ब्लाक दा स्कूल ऐ, ओह् इ'नें नेईं लिखे दा ऐ बी। लाल हुसैन होर ने, इ'नें अज्ज फिर मैसेज पाए दा ऐ कि एम्स दे पिच्छें 20-30 परिवारें दी इक बस्ती ऐ, जेह्दे च गलियां नालियां बड़ियां टुट्टी दियां न, लाइटें दी बी प्रॉब्लम ऐ। इस बस्ती आह्ली बक्खी स्थानीय विधायक जेह्ड़े न सुरजीत सिंह सलाथिया होर, जेह्ड़े सांबा तों एमएलए जित्ते दे न, ओह् थोह्ड़ा इद्धर ध्यान देन, अस बी उं'दे तक्कर एह् गल्ल जरूर पजागे। ओह्दे बाद जी विजयपुर सांबा दा गै इलाका दस्सा दे न एह्, एह् आखा दे न कि सड़कां इ'यै 40 परिवार जेह्ड़े लाल हुसैन हुंदे आह्ले, एह् दस्सा दे न कि उत्थै बी ज़्यादा प्रॉब्लम ऐ। एह् कोई मुद्दे कुछ जेह्ड़े लोकें दे अगर इक दो रेही जाओ तां अस अगली बारी बी कवर करी लैगे। फिलहाल केह् होंदा कि केईं बारी टैक्नीकल प्रॉब्लम होंदी ऐ यूट्यूब, फेसबुक च, अस उ'नेंगी दिक्खने बी आं रिफ्रैश करी करियै, ते कुछ लोकें दे रेही जंदे न, ओह् बाद च फिर कमैंट करदे न कि साढ़ा मुद्दा नेईं चकोआ। अगली बारी परतियै मुद्दा ओह् चुक्की सकने आं। तुस कमैंट करियै लिखी सकदे ओ अगर कुसै दी गल्ल असें नेईं कीती। लेकिन एह् प्रोग्राम, जि'यां में तुसेंगी गल्ल कीती ही कि एह् प्रोग्राम नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे न, ते लोकें दे मुद्दे साढ़े तक्कर पुज्जा दे, अस सरकार तक्कर पजाने दी पूरी कोशश करगे। अस जिन्ना बी एह् प्रोग्राम होंदा उसी रिकार्ड करियै इक लिंक बनाने आं, ओह्दा लिंक जेह्ड़ा फेसबुक, यूट्यूब दा बड़ा शेयर करने आं अस, ओह् तमाम उं'दे लोकें कोल पुजदा ऐ जेह्ड़े तुं'दे जेह्ड़े मुद्दे दे कन्नै जुड़े दे लोक न, ते ओह् थोह्ड़ा कम्म बी ओह्दे पर चला दा, कुछ लोक जेह्ड़े न ओह् कम्म करा दे बी हैन। और असें बी तुसेंगी आखेआ कि बड़ी जल्दी अस बी लाइव औगे, शामीं दे टाइम पर एह्दा लाइव करा करगे, 1 घैंटे दा प्रोग्राम चला करग, लेकिन उसी थोह्ड़ा टाइम लग्गना, क्योंकि सैटअप करदे बड़ा टाइम लगदा। इक पूरी टीम जेह्ड़ी साढ़ी कम्म करा दी ऐ ओह्दे पर, एह् बहुत जल्दी अस तुसेंगी लाइव बी मिलगे, तुं'दे कमैंट्स कन्नै कन्नै पढ़े जानगे, कन्नै कन्नै बोले जानगे। लेकिन फिलहाल अस इ'यां जि'यां चला दे आं, इसी कुछ देर तक्कर चलने पौना, तुं'दा सारें दा साथ चाहिदा। जि'यां में तुसेंगी पैह्लें आखेआ कि सरकार इसलै कम्म करा दी ऐ, सरकार तक्कर गल्ल पुज्जनी चाहिदी ऐ। लगातार सरकार दे मंत्री, फिलहाल ते कबीना छोटा ऐ, जेह्ड़ा छोटा ऐ काफिला, जिसलै कल गी स्टेट दा दर्जा मिलदा ते बड्डा होई जाना ते कम्म बी बंडोई जाने, फिर ज़्यादा कम्म तरक्की आह्ला होग। फिलहाल ते पंज मंत्री न जेह्ड़े कम्म करा दे न, जेह्ड़े बी उं'दे डिपार्टमेंट दे मुद्दे न उत्थै पजा दे आं। कोशश इ'यै करगे कि तुं'दे सारे मुद्दे जेह्ड़े जल्दी कोला जल्दी हल होन। तुस सानूं पूरी सपोर्ट करो, इस प्रोग्राम गी पूरा दिक्खो और लाइक करो, शेयर करो, फालो करो, सब्सक्राइब करो। यूट्यूब, फेसबुक दा दोए जेह्ड़े साढ़े प्लेटफार्म न, उं'दे पर तुं'दा सैह्योग बड़ा जरूरी ऐ। और जिसलै प्रोग्राम दिखदे ओ, कन्नै कन्नै शेयर जरूर करा करो। जिसलै तुस शेयर करदे, सानूं बी पता लग्गी जंदा कि एह् फलाने बंदे ने शेयर कीता ऐ। ते जिसलै बी दिक्खने आं, 50, 40, 50 कमैंट होंदे न, अगर एह् सारे बंदे प्रोग्राम गी शेयर करदे न फेसबुक पर, ते साढ़ा बी हौसला बधदा ऐ। हून में कल दिक्खना जे केह्ड़े केह्ड़े बंदे ने कीते दा ऐ। जिसलै जिसलै प्रोग्राम दिखगे ओ, कन्नै शेयर करगे ओ, मिगी उस्सै मौका पता लग्गी जाना केह्ड़े बंदे ने कीते दा। फिर में ओह्दा नांऽ बी लैना कि फलाने बंदे ने शेयर कीता ऐ। एह् जरूर करेओ। तुं'दा मता मता धन्नवाद।